तो श्रोता बंधु लोगन से पूरा उम्मीद बा कि आप लोग पसंद कइले हम पसंद करी हन कि एक गजल का अंदाज बा कि हमरे दिल का हरकत ना कैसे लालम तारा बसल जाके ना सिखबा तारा बसल जाके ना सिखबा देवारा ई ढोली के ना सिखबा देवारा ई ढोली के ना सिखबा भइल जता धन देखबा सिखबा भइल जता धन देखबा सिखबा देवारा ई ढोली के ना सिखबा देवारा ई ढोली के ना सिखबा हमार ओरिजिनल झटका लटका मंडल म्यूजिक मंडल म्यूजिक मंडल म्यूजिक मंडल म्यूजिक मंडल म्यूजिक मंडल म्यूजिक सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू सवाद भइले कर कला सिखबा सवाद भइले कर कला सिखबा देवारा ई ढोली के ना सिखबा देवारा ई ढोली के ना सिखबा डीजे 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 सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू सिद्धेश बाबू अच्छी के बिया आजाए प्रिंस कार्तिक माँ सिखबा आजाए प्रिंस कार्तिक माँ सिखबा देवारा ई ढोली के ना सिखबा देवारा ई ढोली के ना सिखबा सप्तरी कोई लारी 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 सप्तरी कोई लारी